السلام عليڪم توهان ڏسي رهيا آهيو ٽي اين نيوز خبر شامل ڪنداسين داٻيجي کان بريڪنگ نيوز توهان کي ڏينداسين گذريل رات دير سان ڦر جي مزاحمت تي زخمي ٿيل نوجوان ڳڻتيء جوڳي حالت ۾ ڪراچيء ۾ اسپتال ۾ زير علاج شهرين پاران شٽر بند هڙتال ڌرڻو جاري تفصيل مطابق گذريل رات دير سان نامعلوم موٽر سائيڪل سوارن موبائل شاپ تان 10 لک گهر کڻي ويندڙن کي ڦر دوران مزاحمت تي ٻه گوليون هڻي زخمي ڪري فرار ٿي ويا جنهن جو پيڇو ڪندڙ عاصم راجپوت ۽ عارف راجپوت کي گوليون هڻي زخمي ڪري فرار ٿي ويا پوليس پاران مڪمل ناڪابندي ڪئي وئي پر ڪا به گرفتاري عمل ۾ نه اچي سگهي شهرين قاري فياض، شاهد مري، سڪندر پنور، عبدالسلام، مشرف خان پاران شهر ۾ مڪمل شٽر بند هڙتال ڪري ڌرڻو هڻي ويهي رهيا آهن. انهي موقعي تي اڳواڻن صحافين سان ڳالهائيندي چيو ته بدامني عروج تي پهچي وئي آهي، گذريل رات جيڪو واقعو ٿيو آهي جنهن جي سخت لفظن ۾ مذمت ڪريون ٿا، فوري طور تي جوابدارن کي گرفتار ڪيو وڃي ٻي صورت ۾ احتجاج جو دائرو وڌايو. واقعو ٿيو آهي غريب آباد مارڪيٽ ۾ انهي کي لغام ڏيڻ لاء ايس ايڇ او ممتاز بروهي کي فورن ئي داٻي تي پهچايو وڃي. ۽ توهان ڏٺو آهي پهرين غريب آباد مارڪيٽ ۾ جيڪي واقعا ٿيا آهن پوليس همت ڪئي آهي پوليس. ايس ايس پي صاحب کي به چيو ويو آهي ڊي ايس پي صاحب به رات آيو انشاء الله تعالي انشاء الله تعالي جلد کان جلد اهي قاتل گرفتار ٿيندا. बहुत अफसोसनाक वाक़या लगे और इसमें हमारे दोस्त लगे जो राजपूत बरादरी से आ रहे हैं, जो कि हमारे दोस्त है, भाई है, हमारे इलाके का मसला है। क्योंकि ये जब मुमताज़ बुरई साहब था तो ये चोरों को हिम्मत और ज़रूरत नहीं था। जब से मुमताज़ साहब चला गया है तो हमारा दाबेजी मार्केट लावारिस हो गया है। हमारा ये दरख्वास्त है कि मुमताज़ साहब आ जाए, उसको दाबेजी का चार्ज दिया जाए। और एसपी साहब सैयद इमरान से मुतालबा है कि वो आके हमारा मसला हल करें, उसके बाद हम उठेंगे। बाकी बातें तो आपके साथ कारी अब्दुल फयाज ने कर दी है। याद रहे कि इससे पहले जो कत्ल हुआ था नूर मोहम्मद अंगोरों का, उसके कातिलों में से एक बंदा जो है ना पिछले 2-3 दिन पहले ज़मानत पर रिहा भी होके आ गया है। ये कड़ी वो वहाँ पे मिल रही है तकरीबन। आपका जो ये वाक़या हुआ बड़ा ही अफसोसनाक वाक़या है, जिसके अंदर हमारे आबिद मोबाइल शॉप वाले के भाई अख्तर और एक लड़का आरिफ और एक लड़का आसिम जो शदीद ज़ख्मी है। आसिम की भी हालत बहुत ख़राब है, जिसके लिए आज हम लोग पूरा मार्केट सरापा एहतजाज है। यहाँ हम लोगों ने दुकानें अपनी बंद करके, कारोबार बंद करके सब यहाँ एहतजाज में बैठे हैं। मैं तो ये कहता हूँ कि इनको मैं कातिल कहूँगा, क्योंकि इन्होंने जो फायरिंग की वो कत्ल करने के लिए की है। अगर कातिलों को गिरफ्तार न किया गया तो ये एहतजाज सिर्फ मार्केट तक नहीं होगा, बल्कि बिहार कॉलोनी, जरीन कॉलोनी और शेख अब्दुल मजीद कॉलोनी, दाबेजी और ये जितने भी इलाके हैं इन सब में जो एहतजाज शुरू हो जाएगा और इलाके के जितने बड़े लोग हैं इंशाल्लाह इसमें वो सारे शहीद होंगे। हिंगोरे जो मर्डर थियो सरेआम हिते गोलियूं लॻियूं, पोइ तक़रीबन को 1.5 साल में उहे कातल बि वाइखा रोहतक खां कलमती वञी कया, मुमताज़ बरोही कोन कया। पोइ उहो क्रेडिट बि वञे उन पार थो, पोइ भले उहा इनाम या अकराम सां साईं मुमताज़ बरोही खे नवाज़ियो वियो। उहा ज़ात पात मज़हब खां हटी करे इंसानी नाते सभु असांजा भाइर आहिनि। असांजो ख़ुदि हिकु करोड़ रुपयनि जो कारोबार आहे, गॾु पिया करियूं। ॻाल्हि इहा आहे त मुमताज़ अचे, नोतक अचे, अलफ अचे, बे अचे, 24 कलाक में असांखे इन माण्हुनि जी गिरफ़्तारी खपे। न त इंतिज़ाम में असांजी पुलिस जेका पाकिस्तानी पुलिस आहे उहा मुकमल तौर नाअहिल आहे। उहे 10 रुपया जे चक्कर में सॼी राति हिते कुकड़ी वारी गाॾे खां 10 रुपया त वठनि पिया, पर हिन शहर में गश्त नथा कनि। मौक़े ते पहुतल आहियूं ऐं कुझु माण्हू जेके ज़ख़्मी थिया आहिनि उन्हनि सां बि हाली वाली थियासीं, जेके कुझु होॾां विया आहिनि इलाज कराइण जे लाइ वापसि कोन थिया आहिनि ऐं असांजूं कोशिशूं आहिनि ऐं काफ़ी कुझु माण्हू असां गिरफ़्तार कया आहिनि शकी ऐं उन्हनि ते असां जांच करे रहिया आहियूं ऐं इनशा सुठी जल्दी का चङी ख़बर ईंदी। ऐं मुमताज बुरोही को, मुमताज बुरोही को, दाबी जी के अमन को, दाबी जी के अमन को, ताजरों को, ताजरों को, ताजरों को, ताजरों को, दाबी जी के अमन को। ويندو. ڪئميرامين ٽيم سان گڏ Shahid Samoon, T N news, Dhabeji.